सन 1857 में भारत में पहली बार के क्रांति के बिगुल फुकलस तो हमनी के बलिया के वीर सपूत मंगल पांडे। भारत से 5 साल पहले 19 अगस्त 1942 के ही हमनी के बागी बलिया अंग्रेजन से आजाद हो गई रहे। लेकिन आजादी के 79 साल बाद भी हमनी के बागी बलिया विकास के मामला में भारत से 50 साल पीछे बा। एजा कांग्रेस के सरकार बनल, सपा के सरकार बनल, बसपा के सरकार बनल और सब मिलके बलिया के जनता के बुर्बक बनौलस। फिर 2014 में सबका साथ सबका विकास के नारा से केंद्र में भाजपा के मोदी सरकार बनल और 2017 में उत्तर प्रदेश में योगी सरकार लागल की डबल इंजन के सरकार विकास के धारा बहाई और यह भइल विकास के धारा दुगना रफ्तार से बहल। पूर्वांचल एक्सप्रेसवे, विश्वनाथ मंदिर कॉरिडोर, राम मंदिर कॉरिडोर, न जाने का अगर गिनती कराइम तो गिना ना पाइम। लेकिन सब विकास वाराणसी, गोरखपुर, गाजीपुर आ मऊ आवत अपन दम तोड़ देत बा। बलिया नहीं के पहुँच पावत। धरती माई के कसम खा के हम कहतनी आपसे योगी जी, हम बम्बई और दिल्ली से आरुआ के वोट दिले बानी और आगे भी रउए के वोट देम। लेकिन आई कबो मंगल पांडे की धरती बलिया जिला, आई कबो चित्तू पांडे के धरती बलिया जिला, आई कबो बलिया के बाबू साहब चंद्रशेखर जी के जिला, आई कबो वीर कुंवर सिंह के कर्म भूमि बलिया जिला। आई देखी कि भारत से 5 साल पहले आजाद होके वाला धरती आज विकास के मामला में भारत से 50 साल पीछे कैसे बा। विकास के नाम पे हमनी के बलिया के लॉलीपॉप पकड़ावल जात बा, जैसे कि ग्रीन फील्ड एक्सप्रेसवे ना चाहिए, इंटरनेशनल बस स्टैंड ना चाहिए, एयरपोर्ट ना चाहिए, मेडिकल कॉलेज, अरे ना चाहिए। योगी जी बलिया के चाही तो सबसे पहले बढ़िया एगो सरकारी हॉस्पिटल, वो हॉस्पिटल में बढ़िया डॉक्टर और हॉस्पिटल के बढ़िया व्यवस्था। काहे से कि बलिया हॉस्पिटल के ई हाल बा कि हवा कोनो छोट मोट इमरजेंसी केस के भी इलाज नहीं के। यहाँ के डॉक्टर साहब तुरंत वाराणसी रेफर कर देत बालो और मरीज बनारस पहुँचे से पहले दम तोड़ देत बा। योगी जी रुआ के हमनी के वोट दिले बानी जा और रुआ वोट के बदले में हमनी के चोट मत दी। हमनी के बलिया के देवही के बा, तब सबसे पहले सरकारी हॉस्पिटल दी। वो हमनी के सबसे पहले जरूरत बाटे। वो हॉस्पिटल में बढ़िया व्यवस्था दी। हाथ जोड़ी बरुआ से योगी जी।